तो कैसा ना राउर मने, उम्मीद है अच्छा है। तो हेलो गाइस, मेरा नाम सलमान कुमार और राउर मन देखता आदिवासी टाइगर। तो आज की जबरदस्त वीडियो में राउर मन के स्वागत। आज की वीडियो का टॉपिक होले टॉप 5 आदिवासी साहित्य सभा केठू और का है। तो चलो video to start कर बोल। तो बिना स्किप किए वीडियो टू के अंत तक जरूर देखबा। हमने 1 2 के हिसाब में लेके जब और हमने बताबे जे हमने कर आदिवासी के भी गर्व है कि हमने कर साहित्य सभा है, मतलब हमने कर ज्ञान के सीमा है कहीं। वैसे तो बहुत ही सभा महासभा बड़का बड़का है बहुत बहुत जाति के, लेकिन हमने उकरे बीच में टॉप 5 ठू जंटुनी की साहित्य सभा है उठू के लेके आई। तो गाइस एहने हमने रॉर्मन के एक ठू बात कहे के लेकिन चाहो ना जंटुनी की हमने के आदिवासी टाइगर ऑफिशियल के सीक्वल और एक ठू चैनल बन के है और उकर नाम होले आदिवासी टाइगर रिटर्न। तो उठू चैनल का लिंक हमने डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देबो। यहाँ जैसन प्यार मोहब्बत मरम देहा ठीक है, उसने चैनल में भी जाके देबा आशा करना। सो देर किस बात की, link description box में देवाला है, जाई के ने आप सब्सक्राइब मारा और फुल सपोर्ट करा। बाकी की वीडियो हमने रावण के बाद में देखाबो, चैनल सब्सक्राइब करके रखबा। और अगर रावण मोके मिले के लिए चाहोला मोर अगर कॉन्टैक्ट नंबर रावण मोर संग बतिया के लेकिन चाहो ना तो रावण मोके इंस्टाग्राम में जरूर से फॉलो करबा, link description box में देवाला है और कमेंट करबा तो तुरंत रिप्लाई पाई जाए। टॉप 5 में है कुंडमाली साहित्य सभा, टॉप 4 में है खड़िया साहित्य सभा, टॉप 3 में है मुंडारी साहित्य सभा, टॉप 2 में है संथाली साहित्य सभा, लास्ट और टॉप नंबर 1 में है कुड़ुक साहित्य सभा। गाइस एक ही रहे हमने के टॉप 5 साहित्य सभा। सभा महासभा तो बहुते है लेकिन उनके वीडियो हमने बाद में लाते रहा। अब तक के लिए इतने ही, मिलबे एक ब्लैक वीडियो में ब्लैक टॉपिक के साथ। तक ले जय जोहार, जय आदिवासी।